जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने हन। धनु ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, हमन आज छोटा से ब्लॉग बनात हों मैं हा कि मोला बर्थडे में काय काय गिफ्ट मिले रहिस हे। तो चलो संगवारी हो, आप मन ला दिखावत हों कि मोला का का। अब खाना बनत हे संगवारी हो, अब मैं हा दिखावत हों मोर बर्थडे के का का गिफ्ट मिले हे तेला। तो चलो आप मन देखो मोला का का गिफ्ट मिले हे तेला। ये देखो मोर बच्चा पार्टी मन दे हे हॉस्टल के संगवारी हो। देखो मस्त फैंसी आइटम दे हे, सब चीज लगाए के मोला। देखो मेरे संगवारी हो, मोला बहुत अच्छा लगिस हे में गिफ्ट हा। देखो मैं आप मन ला दिखावत हूँ, रुको धीरे से दिखाहूँ। ये देखो, मोला वीडियो वगैरह बनात रथे करके मस्त फैंसी ये दे हे संगवारी हो, जेमा मैं शूट वूट कर सकूँ। ये देखो, मोला सबसे प्यारा लगिस ये चीज हा। देखो, बहुत अच्छा लगिस हे। और साथ में मैचिंग कंगन। देखो, मोला ज़्यादातर कंगन बदल बदल के पहरे ला अच्छा लगथे, तेकर कारण मोला दो सेट दे गे हे। ये देखो, एक सेट कंगन और साथ में चूड़ी सेम। और ये हरे मोर बीच में गोल्डन कंगन। ये देखो संगवारी हो, बीच में डाले बर। देखो, मोर हॉस्टल वाला बच्चा मन दे हे संगवारी मन। ये देखो, साथ में नेल पेंट भी दे हे सेम। तो देखो, मोर बच्चा मन के गिफ्ट मोला ज़्यादा प्यारा लगिस हावे। ये देख, अब दिखावत हों संगवारी हो। ये देखो, मोर मइके वाले मन दे हे संगवारी हो। ये देखो संगवारी हो, देखो, ये देखो संगवारी हो, मस्त सिंपल, एकदम मस्त। ये देखो, मोला साड़ी दे गे हे एक ठो, ये दे। आप मन बताहू कैसे लगत हे तेला। अब ये दे देखो संगवारी हो, एक और साड़ी दे गे हे। ये दे, एला दे हे मोर पति देव, एला दे हे संगवारी हो मोर पति देव हा साड़ी ला। तो देखो कैसे लगत तो आप मन ला, मोला तो ज़्यादा अच्छा लगिस हे, मोर बच्चा मन ला भी बहुत पसंद आइस हे। तो देखो आप मन ला कैसे लागिस हे, कमेंट करके बताहू। देखो बहुत प्यारा हे, पहने से अच्छा लगथे संगवारी हो, देखे में थोड़ा ये लगही। देखो कैसे लगत हे त संगवारी हो। अब ये देखो, पति देव ह पहले से दे दे रहिस हे, मैं आप मन ला दिखाए भी रहे हूँ। एला हरे मोर बर्थडे गिफ्ट हे संगवारी हो, ये ह। ये देखो, पैरपट्टी जो ला आप मन ला एक ठो वीडियो में दिखाए गे रहे हूँ, एमे पहले से मोला प्रेजेंट कर दे रहिस हे। ये मोर बर्थडे गिफ्ट हे संगवारी हो। देखो सबला, ये देखो कतका अच्छा लगत हे। ऐसे करके दिखात हूँ मैं आप मन ला। देखो सबला शूट कर, ये देखो, और ये देखो, देखो संगवारी हो, ये वाला ला मोर बेटा दे हे गिफ्ट। देखो, अब ये देखो एक और गिफ्ट। देखो, ये देखो, मैं गोदी करे हूँ संगवारी हो। ये दे, दिखत हे बाबू, ये दे, ये दे, ये वाला भी मिले हे मोला गिफ्ट प्रेजेंट, ब्लाउज डिजाइन। देखो संगवारी हो, बहुत प्यारा, एला ऑनलाइन मंगाए रहिस हे, जे मोला बहुत प्यारा लगिस हे, अउ मोला गिफ्ट प्रेजेंट करे हे। ये देखो, तो चलो संगवारी हो, आप मन ला, मोला तो सबसे प्यारा, सबसे प्यारा ये दे बच्चा मन के लगिस हे, जेला मोला बहुत प्यार मिलिस हे, सुंदर मस्त मोला गिफ्ट प्रेजेंट करिस हे। ये सब ला आप मन ला कौन सा गिफ्ट पसंद आथे, कमेंट करके बताहू। देखो पूरा, और ये दे सब गिफ्ट ला देखो, मोला सब बहुत प्यारा लगिस हावे। तो चलो संगवारी हो, ये मोर बर्थडे गिफ्ट हरे सब चीज हा। तो आप मन मोला सपोर्ट करू, मया दुलार दुहू, अउ मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर करे बर झन भुलाहू। तो चलो अभी मोर अतके दूर ले हरे संगवारी हो।